आई बहुत ही प्यारा भजन आप सबके बीच में एगो वंदना से आप सब के बीच में हम शुरुआत कर रहल बानी। अभी सीख रहल बानी, गलती सही हुई तो हम क्षमा के कैसे कहे के बाद एगो भक्त कोनो कार्यक्रम होला या चाहे शुभ काम होला तो ये भी शुभ काम है। गणेश वंदना बा आप सबके बीच में प्यारा सा एक का भाव बा कि मंगल के दाता रउआ, मंगल के दाता रउआ, अरे बिगड़ी बनाई जी गौरी के ललना हमारा, अरे अंगना में आई जी कि गौरी के ललना हमारा अंगना में आई जी, गौरी के ललना हमारा अंगना में आई जी, गौरी मंगल के दाता रउआ बिगड़ी बनाई जी, मंगल के दाता रउआ बिगड़ी बनाई जी, गौरी के ललना हमारा अंगना में आई जी। और आगे बहुत ही सुंदर भाव बा, जहाँ